भेड़ गांव कर अर्थव्यवस्था और सामाजिक संरचना से जुड़ल आहे। भेड़ हमरे कर गांव कर अर्थव्यवस्था और सामाजिक संरचना से जुड़ल आहे। इकर से हमरे के मांस भेटायल, ऊन भेटायल, दूध और जैविक मैंद इस सब उपयोगी सामान मन भेटायल। इकर पोसले भेड़ पोसैया मन कर बगरा फायदा भेटायल। इके यदि पोसत है भेड़ पोसैया मन तो उमन के बगरा फायदा भेटायल। सहेले इस सब गोठ के ध्यान देते रहे चाहिए। प्रजनन कर नस्ल बेस नस्ल कर देसी और विदेशी और संकर प्रजाति कर चुनाव अपन उद्देश्य कर अनुसार करेक चाहिए। मांस लगिन मालपुरा, जैसलमेरी, माड़िया, मारवाड़ी, नाली, शाहाबादी और छोटका नागपुरी और बढ़िया ऊन लगिन बीकानेरी, मेरीनो, कैरिडेल आदि कर चुनाव करेक चाहिए। दरी ऊन लगिन मालपुरा, जैसलमेरी, मारवाड़ी, शाहबादी, छोटा नागपुरी ई प्रमुख है। इमन कर प्रजनन मौसम कर मुताबिक करवाए देख चाहिए। 12 से 18 महीना मादा कर प्रजनन लगिन बेस मानल जायल। इदका गरम और बारिश कला में प्रजनन और भेड़ कर छुआ मनक जन्म नी होए चाहिए। इकर से इमन कर नाश होए दर बढ़ जायल। इमन कर रति काल और रति चक्र भेड़ में ऐसे तो 12 से 48 घंटा कर रति काल होयल। ऊन रहले गरम और बरसात कर खराब असर पड़ेल। जाड़ जाए कर आगे ऊन के काट के निकलाए देख चाहिए, नहीं तो जाड़ दिन में स्वास्थ्य उपरे खराब असर पड़ेल। काया कर वजन लगभग 40 से 45% मांस के रूप में भेटायल। काया कर वजन से लगभग 40 से 45% मांस कही। गाभिन भेड़ कर 2 से 300 ग्राम प्रति भेड़ बिहीन। गाभिन भेड़ कर 2 से 300 ग्राम प्रति भेड़ बिहान या सांझ बेस बेरा देख चाहिए। मेमना कर देखभाल भेड़ कर जे मेमना रहेल उकर देखभाल कैसे करे है से के जानब। भेड़ कर छुआ मन कर जन्मल कर तुरथे बादे फैंसा पिया देख चाहिए। इकर से पोषण और बीमारी से लड़े शक्ति भेटायल। दूध बिहान और सांझ पिया चाहिए। ध्यान रखे चाहिए कि छुआ भूखल ना रहो। यदि भेड़ में कोई बीमारी हो जाथे तो उकर रोकथाम रोरे कैसे करब से खोजाइन लेव। बेरा बेरा में भेड़ मनक पखाना कर कृमि के जांच करते रहे चाहिए और जब पशु मन कर डॉक्टर रहे ना वो मन कर बताल गोठ कर अनुसार कृमि नाश करैया दवाई के पियाते रहे चाहिए। चमड़ा कर बीमारी में चमड़ा कर नाश करैया दवाई मन के लगाए चाहिए। ई मन कर राखे ठाव कैसन रहे से कर जानकारी भी रोरे मन ले जरूरी है। तो जानो कि राखे ठाव सफा और खुला होए चाहिए। गरम बरसात और जाड़ कला में बचाव जरूरी है। पिए के लिए इमन के सफा पानी देव।